मोर पीछू तुमन ला फोर्स दिखत होही, ये फोर्स जो है गरियाबंद जिला के राजिम से 10-15 किलोमीटर लगे दुधकैया गांव के तस्वीर है। सबसे ज़्यादा आगजनी बताया जाथे, यही वो घर है जेकर में सबले अधिक आगजनी हो हे। दो समुदाय के बीच हिंसक झड़प होथे और हिंसक झड़प इतना खतरनाक, इतना तेज होथे कि पूरा जिला के पुलिस बल यहाँ तैनात करे के जरूरत पड़ जाथे। 4-5 घंटा बाद यहाँ पहुँचे हन और ये आग के तस्वीर तुमन ला घर के भीतर से दिखात हन। ओला गांव के व्यक्ति ओला लेके जाथे, ओकर तस्वीर ला काबर लेके जाथे, का हे, मैं नहीं जानता हूँ ओला। इते से मोटरसाइकिल की तस्वीर ला दिखा, ये नया मोटरसाइकिल रहिस हे, समझो ये मोटरसाइकिल ला भी जो है इमन आग के हवाले कर दे। अभी भी आग लगे हुए है, मतलब समझो अभी भी हमन ला आग के आँच ह पड़त है हमर ऊपर में। और ओती पैर के नीचे के तस्वीर दिखा, चारों तरफ गांव में ईंट पत्थर ऐसे देखे ला मिले। एक एक चीज, ये टीना है, कहीं पे लगे रहिस हे टीना, एला निकाल के यहाँ फेंक दे गए। और ये शायद एक घर नहीं है, एला बताया जाथे मस्जिद है। ऊपर में तुमन ला डोंगा दिखही, ये मस्जिद है। ये गेट जो तोड़े गए हैं, वो तस्वीर। घर में सामान रहिस हे, गद्दा रहिस हे, ओला फेंके गए, लेकिन बहुत ही भयावह मंजर है। मंजर ला देखे से तुमन ला समझ आही कि बहुत ही भयावह मंजर है। लेफ्ट साइड में वो टीना ला भी तोड़ फोड़ कर दे गए। आग, हाँ, काला काला जो तस्वीर दिखत है, वो आग के लौ के तस्वीर है। हालात बहुत भयावह है। हमन कोशिश करेन कि यहाँ पहुँचन और पहुँच के तुमन ला ग्राउंड रिपोर्ट दिखान। अंदर के तस्वीर जो दिख पाथे, अंदर के का तस्वीर है, ओला देखा तुमन ह। अंदर में कैसे तोड़फोड़ होए हे, आगजनी होए हे। मोर पीछू तुमन ला फोर्स दिखत होही, ये फोर्स जो है गरियाबंद जिला के राजिम से 10-15 किलोमीटर लगे दुधकैया गांव के तस्वीर है। और यहाँ दो समुदाय के बीच हिंसक झड़प होथे और हिंसक झड़प इतना खतरनाक, इतना तेज होथे कि पूरा जिला के पुलिस बल यहाँ तैनात करे के जरूरत पड़ जाथे। रात के जैसे ही हमन ला पता चलिस, जैसे ही हमन ला खबर मिलिस ये बात के, हमन तत्काल ये जगह में पहुँचे हन। 1-2 घंटा के भीतर हमन ये गांव में पहुँचे हन और पहुँच के जो है यहाँ के तस्वीर तुमन ला ग्राउंड रिपोर्ट दिखाए कोशिश करत हन। और कतना बड़ संख्या में पुलिस फोर्स तैनात है, ओला देखा तुमन ह। बोलथे गांव ला छावनी में तब्दील कर दे गए। और ये देखो, ये गाड़ी है, ये गाड़ी में का आथे नहीं पता, राजिम कुंभ कला मेला। और लोगन मन हा ये गाड़ी में भरे हुए हैं। कहाँ से आथे, हितेश तस्वीर दिखा। ये खाना है, ये गाड़ी में बताया जाथे खाना आए हैं। वो फोर्स जो है ओकर बर ये गाड़ी में जो है खाना है। और यहाँ के तस्वीर मैं तुमन ला दिखाता हूँ, कितना बड़ संख्या में यहाँ फोर्स तैनात करे गए। एती के अउ तस्वीर हितेश, एती पास आ जा, एती के अउ तस्वीर हमन दिखाथन तुमन ला। जो तस्वीर हमन ला दिखही, काबर कि बहुत बड़े संख्या में फोर्स यहाँ तैनात है। ओकर अलावा एती के तस्वीर दिखा हितेश, फोर्स कैसे जो है चप्पा चप्पा में, मतलब ये समझ सकत हो कि ये जो गांव है पूरी तरीके से छावनी में तब्दील होए। तोड़फोड़ के कुछ निशान तुमन ला दिखा सकत हन हमन ह, जहाँ पे तोड़फोड़ करे गए हे, वो देखा, ये झंडा दिखा हितेश, ये झंडा के तस्वीर दिखा, ईंट पत्थर भी तुमन ला दिखाई दिही। बहुत अच्छा से तो नहीं दिखा पान, रात की तस्वीर है। ये जो गेट ला देखो, तो गेट ला देखे से पता चली कि यहाँ यही घर जो है, यही घर में आगजनी हुआ है। अउ ओकर अलावा जो है, बताया जाथे कि विशेष समुदाय के व्यक्ति के घर हरे। ओकर अलावा हितेश, ओती के अउ तस्वीर दिखा, जूम आउट कर, ये देखो, एकर घर में पोंगा ऊपर में लगे हे, झंडा दिखा दे हितेश। ये तस्वीर तुमन ला अलग-अलग देखे ल मिले। फोर्स ह पूरा तरीका से यहाँ तैनात है कि अब कोनो प्रकार के कोई भी हिंसा मत होए। ये तस्वीर हितेश, इस तस्वीर को दिखाओ। ये तस्वीर देखो, जब झड़प होए है तो ये जो है, कई सामान यहाँ पड़े हुए हैं। दुधकैया गांव के ये तस्वीर मैं दिखाता हूँ और आगे के तस्वीर दिखाता हूँ वो घर के। हितेश, ईंटा पत्थर की भी तस्वीर दिखाना, जमीन में जो ईंटा पत्थर पड़े हुए हैं, ये देखो, ईंटा पत्थर की तुमन ला अलग-अलग तस्वीर देखे ल मिलही। चप्पल की भी, हितेश, चप्पल की तस्वीर दिखा। देखो, जब हिंसा होइस तो चप्पल के तुमन ला नीचे के तस्वीर दिखे ल मिले। अब देखो, जे घर में हिंसा हो रहिस हे, वो घर के सामने हमन पहुंच गए। हितेश, लकड़ी के तस्वीर दिखा नीचे। जब झड़प होइस हे, तो झड़प कितना भयावह रहिस, कितना खतरनाक रहिस होही। लोगन मन ईंटा, पत्थर, सब चीज से जो है वार करे। यही घर है, जे घर में आगजनी करे गए। हितेश, आगे आ जा। ये गेट तुमन ला दिखाई दिही, अउ हर एक चीज हमन कोशिश करबो तुमन ला दिखाए के। ये पूरा गेट ह टूट गए हे। ओकर अलावा, हितेश, अंदर के तस्वीर दिख पाही का? ये तस्वीर ला दिखा, अंदर के तस्वीर जो दिख पाथे, अंदर के का तस्वीर हे, ओला देखा तुमन ह। अंदर में कैसे तोड़फोड़ होए हे, आगजनी होए हे, हर एक तस्वीर तुमन ला यहाँ पे देखे ल मिलही। हितेश, और आगे बढ़ जा, आगे आ जा। हर एक तस्वीर तुमन ला यहाँ देखे ल मिलही। चप्पल, जूता, आग के तस्वीर हितेश, देखो, आग जो है अभी तक बुझ नहीं पाए हे। घर के भीतर जो आगजनी होए हे, ये आग के तस्वीर देखो, हमन लगभग 4-5 घंटा बाद यहाँ पहुँचे हन और ये आग के तस्वीर तुमन ला घर के भीतर से दिखात हन। मतलब सब कुछ जो है, यहाँ जल गए। पुलिस यहाँ पहुँचिस, ओती कूलर के तस्वीर दिखा हितेश, वो कूलर के तस्वीर दिखा, कूलर भी तोड़फोड़ होए, वो कूलर ला देखो, ये कूलर के साथ भी तोड़फोड़ करे गए हे। टीना, एती के टीना दिखा, टीना, ये टीना जो है, ये तोड़फोड़ करे गए हे। ईंटा पत्थर सब दिखी ना, ये ईंटा पत्थर, ये ईंट पत्थर में जो मारपीट करे गए हे, ईंट है, एती खपरा के भी निशान दिख जाही, कई सारा चीज से जे मिले हे, तेकर से जो है तोड़फोड़ करे गए हे। विशेष समुदाय के व्यक्ति के घर बताए जाथे घर ह। और यहाँ जब हमन आए हन, तो यहाँ के तस्वीर ला तुमन ला दिखात हन, कैसे जो है यहाँ के तस्वीर है। यहाँ पे टीना लगे रहिस हितेश, हितेश, ऊपर के तस्वीर दिखा, वो टीना लगे रहिस हे, वो टीना के तस्वीर दिखा हितेश, एती, लेफ्ट साइड में वो टीना ला भी तोड़फोड़ कर दे गए। आग, काला काला जो तस्वीर दिखत हे, वो आग के लौ के तस्वीर है। ओकर अलावा, यहाँ जो भी लोगन मौजूद रहिस हे, बताया जाथे कि वो लोगन मन ला यहाँ से निकाल दे गए हे। सुरक्षा के मद्देनज़र पुलिस जो है बड़ा संख्या में यहाँ लोगन मन ला निकालिस हे। सबसे ज़्यादा आगजनी बताया जाथे, यही वो घर है, जेकर में सबले अधिक आगजनी होए हे। और बड़े संख्या में एक आगजनी के बाद में पुलिस के लोगन मन यहाँ पहुँच गए हैं। अउ देखो, ओला देखो, ओला गांव के व्यक्ति ओला लेगे जाथे, ओकर तस्वीर ला काबर लेगे जाथे, का हे, मैं नहीं जान पाऊँ ओला, लेकिन बताया जाथे कि फोर्स के साथ ओला यहाँ से लेगे जाथे। अउ ईंट पत्थर के, हितेश, एती के तस्वीर दिखा, एती के, यहाँ के तस्वीर दिखा। ये जो गाड़ी है, गाड़ी के साथ भी आगजनी होए हे। घर में तोड़फोड़ होए हे, वो तो टीना में तोड़फोड़ होए दिखी। ये मोटरसाइकिल है, मोटरसाइकिल में भी जो है, मोटरसाइकिल आग के हवाले कर दे गए हे। यहाँ पे कोई घर रहिस हे, अंदर से आग के लौ आथे हितेश, वो तस्वीर दिखा, अंदर में अभी भी आग जलत हे। वो देखा, तुमन ला दिखत होही धीरे धीरे, वो अंदर में अभी भी आग जो है जलत हे। ये जो है यहाँ के तस्वीर है। अउ मतलब ईंट पत्थर तुमन ला चारों तरफ दिखी हितेश, ओती पैर के नीचे के तस्वीर दिखा, चारों तरफ गांव में ईंट पत्थर ऐसे देखे ला मिली। काबर कि ये तस्वीर जब हमन दिखाथन तो तुमन समझ सकत हो, राजिम से 15 किलोमीटर दूरी में ये गांव मौजूद है, दुधकैया गांव, और वहाँ के भीतर के तस्वीर है। हितेश, एती के तस्वीर दिखा, टीना के तस्वीर दिखा, एक एक चीज के तस्वीर दिखा हितेश, भूलना नहीं है। सारा तुमन ला दिखी एक एक चीज। ये टीना है, कहीं पे लगे रहिस हे टीना, एला निकाल के यहाँ फेंक दे गए हे। ओकर अलावा जो है, कुर्सी, ये कुर्सी जो है यहाँ पे टूटे हुए दिखत हे। गाड़ी के पार्ट्स हे, यहाँ गमला ला गिरा दे गए हे। अउ हितेश आगे आ जा भाई, देखो ये गेट जो तोड़े गए हे, वो तस्वीर, घर में सामान रहिस हे, गद्दा रहिस, ओला फेंके गए, वो आगजनी होए हे, आगजनी के तस्वीर तुमन ला अंदर से दिखी। एकर अलावा एती आ जा हितेश पीछे, बाइक के तस्वीर ला मैं तुमन ला दिखा देहूँ, बाइक पूरा आगजनी हो गए। हितेश, मोटरसाइकिल के तस्वीर ला दिखा, ये नया मोटरसाइकिल रहिस हे, समझाओ, ये मोटरसाइकिल ला भी जो है, इमन आग के हवाले कर दे। पैंट, शर्ट सब कुछ दिखत हे। अउ बताया जाथे कि ये पैंट के तस्वीर दिखी तुमन ला, मोटरसाइकिल के ऊपर में पैंट के तस्वीर है। अउ एकर अलावा जो ये घर है, घर के भीतर में शटर है, शटर के भीतर में अभी भी आग लगे हुए है, मतलब समझाओ, अभी भी हमन ला आग के आँच ह पड़त हे हमर ऊपर में, ये तस्वीर है। अउ एती हितेश, एती आजा, ये बाइक के हेडलाइट के तस्वीर तुमन ला दिख जही एतियन। अउ लगातार एकर जो है अंदर के लौ के तस्वीर आथे। हितेश, ये नंबर प्लेट दिखा, ये गाड़ी के नंबर प्लेट के तस्वीर है। CG 04 CG 0854। हो सकत हे ये यही गाड़ी के नंबर प्लेट होही, जे गाड़ी ह यहाँ पे जल के पड़े हुए हे। ये मोटरसाइकिल जो है, ये जल के पड़े हुए हे। एकरे ही यह तस्वीर होही, एला देख के समझ आथे कि कैसे पूरा गाड़ी हे, कौन से गाड़ी हे, देख के तो ये नहीं समझ आ कि ये कौन से गाड़ी हे, लेकिन बहुत ही भयावह मंजर हे। ये मंजर ला देखे से तुमला समझ आही कि बहुत ही भयावह मंजर हे। लगातार आग के आंच जो हे मोर ऊपर पड़त हे। ओकर अलावा हितेश, ये दूसरा घर हे, ये दूसरा घर के तस्वीर ला तय दिखा। जो दूसरा घर तुमन ला दिखी, यहाँ भी कूलर में, कूलर जो बाहर लगे घर के बाहर में, वो में तोड़फोड़ करे गए हे। और ये शायद एक घर नहीं है, एला बताया जाथे मस्जिद है। ऊपर में तुमन ला पोंगा दिखी, ये मस्जिद है। यहाँ भी जो है तोड़फोड़ करे गए हे। और हितेश, आगे के तस्वीर अउ का का है, एला दिखाता। यहाँ जो पत्थरबाजी हुए है, यहाँ जो गेट में तोड़फोड़ करे गए हे, ये तुमन ला स्टील के जो गेट में कुछ डिजाइन बने रहिस हे, ये तस्वीर दिखी। ईंटा पत्थर यहाँ पे दिखी। तो जो पत्थरबाजी के बाद जो होवत रहिस हे, पुलिस के ऊपर यहाँ पथराव करे गए हे, ये जो बात सामने आत रहिस हे, तो एकर से समझ आथे कि यहाँ जो है पुलिस के ऊपर ही पथराव करे गए रहिस होही। ये हालात है यहाँ के, हालात बहुत भयावह है। हमन कोशिश करेन कि यहाँ पहुँचन और पहुँच के तुमन ला ग्राउंड रिपोर्ट दिखान। एक बार और तस्वीर ला दिखाऊँ कि कैसे पुलिस के फोर्स चप्पा चप्पा में बैठे हुए हैं, मतलब पूरी तरीके से ये गांव ला छावनी में तब्दील करे गए हे। हर कोना में मात्र तुमन ला पुलिस के बल दिखी, पुलिस के लोगन मन दिखी, चारों तरफ पुलिस के लोगन मन मौजूद दिखी। ये सीन है, पत्थर, जले हुए गाड़ी, जले हुए घर, ये सीन है। यहाँ के आम आदमी तुमन ला नजर नहीं आए, कोनो कोत गांव के आम आदमी तुमन ला नजर नहीं आए। यही वजह रहिस हे कि हमन रायपुर से रात के निकले हन और रायपुर से रात के निकल के हमन हा राजिम से 10-15 किलोमीटर आगे जो गांव है, दुधकैया गांव के नाम है, दुधकैया गांव पहुँचे हन। वो नज़ारा ला दिखाए बर तुमन ला कि गांव के का नज़ारा है, का सीन है, का मंजर है गांव में, ओला दिखाए बर पहुँचे हन। अभी भी आग के लौ जो है यहाँ साफ नजर आवत है।